वेगी। मूं बैठी बैठी थोरो मुंडो देखूं ने थो बैठा बैठा मारो मुंडो देखी रिया हो। ओ वियो कोई है? यो मुंडो उतार काई वास्ते बैठा हो? हैं? की बतावता हो तो बताई दो, नी तो मूं जाऊं पछे। अरे रुको न काकी सा, तन तो ध्यान ही है, परेशान हूँ। क्यों, कोई वियो? अब काकी सा, थाकूं काई छानो है, मार बेटा की वजह हूँ परेशान हूँ, चिंट्या की वजह हूँ। ओ, थोरे चिंट्या री वजह हूँ? सही में काकी सा, मैं तो मारे बेटा की वजह हूँ इतनी परेशान हूँ मली हूँ के पूछो मत। की काम धंधो कोन करे। आजकल तो एकदम रुलेट हुगो, सारो दिन दोस्तां के साथे मोटरसाइकिल पर रोतो फिरे। पढ़ाई बीच में छोड़ बैठगो, थे तो केवो 10वीं में फेल हुर बैठगो। की काम धंधो करबा को केवा जण सामी सामी जबान करे। और तो और अब सुणबा में आई है कि हाल की नशा पता ही करबा लाग्यो है, गुटखा, सिगरेट। और अब काई करूं, मैं तो बेजा परेशान होगी। ओ चिंटू री मम्मी, आ एक खाली थोरी परेशानी नी है। आजकल आधो बत्ता मायतां री आईज परेशानी है कि टाबर रुलेट वेगा, सैंग दिन रोता फिरे, की काम धंधो नी करे, की पढ़ाया नी करे, एन यूं ही फिरता फिरे। जणे तो समझ में कोना आ रियो, करूं काई अबे? ओ करनो कोई है, छोरा रो ब्याव कर दो। हैं? ब्याव? हाँ, एण चीजां रो एक ही इलाज है कि छोरा रो ब्याव कर दो, बेटा ने परणाई दो, परणीजता ही मते ही लाइन माथे आ जाई, मते ही सीधो वे जाई। ब्याव करबा हूँ सुधर जाई? ओ ब्याव पछे तो चोखा चोखा परा सुधरे, तो थोरो चिंटियो काई चीज है, वो ही परो सुधरी, ब्याव करो परो। सही में काकी सा? ओ सोळे आने सही में। पर काकी सा, यान का रुलेट ने, नशा पत्ता करबाला ने, फालतू फिरबा वाला ने आपकी बेटी देई कुण? आजकल तो चोखा चोखा नौकरियां लाग्योड़ा, चोखा चोखा ही कंवारा बैठा है, तो फिरतो फिरे सारो दिन, इन कुण छोरी देई? बिया तो मारो भाई केवो के एक कोई गनायत है जका देखबो चावे थार चिंट्या ने, अगर बेने बुला ल्यूं, बेने पसंद आ जावे तो चोखो ही है, ब्याह हुया पछे सुधरे तो ही चोखो। ओ हाँ, बुलाई लो, बुलाई लो, पर एक बात रो ध्यान राखजो, गनायतां रे सामने नी बेटा री असली बातां मत बताईजो के फिरतो फिरे न कमावे धमावे कोनी न यूं ही पढ़े कोनी न रोवतो फिरे, एड़ी बातां बताओला नी तो कदे ही ब्याव नी वेलो। झूठ बोलनो पड़ी, तारीफां करनी पड़ी। पर काकी सा, पछे बेने काल ने ठा पड़ जाई के छोरो रुलेट है, रोतो फिरे जणे? ओ पछे री पछे देखां, ब्याव पछे कोई ऊंधा फेरा पाछा थोड़ी पड़े हैं। एकर पनीज गो ने पनीज गो, पनीजा पछे मते ही सुधरी, लारे लुगाई आई जण पछे तो कमावणो ही पड़ी। हाँ, आ बात तो सही है, फेरा तो पाछा हुआ कोनी उल्टा है। सही है, सही है, एकर पनीज जाई तो सही है, लाइन पर आ जाई छो। थो तो फोन लगाओ थारे भाई ने, मैं गनायता ने बुलाई दो। हाँ। हेलो, भाई सा। मूं मारो दिमाग चलाऊं जतरे कोई कोई केवणो है। मैं ये केवी थे बे केवा ने चिंटू के वास्ते वो रिश्तो भेजबा के वास्ते। हाँ, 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 बेने आज भेज दो ना, बारी दकानी एकर देख जावे। हाँ, भेज दो, भेज दो आगा। हाँ, ठीक है। काकी सा आवे बे। हाँ, यां करूं, जीजी ने बुला लूं। जीजी के बात की वजन ज्यादा पड़े, जीजी के। ओ वजन तो मारी बात रो घणो पड़ीला। इन वास्ते तो मूं अठे इज बैठी हूँ, थो चिंता मती करो। जीजी बाई आवे तो ही चोखो, नी आवे तो ही चोखो। हाँ, हाँ, थाको तो है ही है, पर जीजी के बात को ई वजन पड़ी। थे ही रहो, जीजी रहो, दोनों मिल तारीफां करो, जण पक्को ही हो जाई रिश्तो। जीजी ने बुला लूं। ओ गनायत आवे जते चाय पाई दो मने। गनायता राम राम, राम राम, पधारो पधारो, विराजो सा पधारो। राम राम सा। जय श्री कृष्ण सा, जय श्री कृष्ण। जय श्री कृष्णा सा, पधारो, विराजो। जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा। राम राम सा। हाँ सा, आओ। काकी सा थे विराजो ने, जीजी थे बैठो। ओ भाई, ओ मन तो घणो ही चोखो लाग्यो, थो आया है। घर तो चोखो ही दिखे है ना। बे आपका भाई साहब भेज्या हा माने, हाँ। बना ने बुला लो, बातचीत कर ला, देख ला। काकी सा, मार छोरा ने तो बुलाता ही मना कर दे थे, की करूँ ने? ओ बातचीत री तो जरूरत ही कोनी पड़े सा, हमार मुंह बताई देवा थोने। पहली तो थो ओ बताओ कि थोरी बेटी कोई करे? माकी बेटी ई साल बीकॉम करी है सा, बीकॉम। ओ, काम करे है, भाई, काम तो करनो ही चाहिए है। देखो, घर रो काम तो बेटियां ने आवनो ही चाहिए, इनोरी बेटी काम करे। ओ, सही है, सही है, काम तो करायनो ही चाहिए भाई, काम नी करे जणे पछे कोई काम री। काकी सा, ए घर का काम को कोनी केवे, बीकॉम को केवे। बीकॉम एक डिग्री हुवे, डिग्री करी है इनकी बेटी। ओ, बाळो आगा, मने तो ठा ई कोनी है तो। ओ, थोणी बेटी काम करी, काम करी, भाई, वाह, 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 घणी बढ़िया बात है, काम करी इनोरी बेटी तो। हाँ, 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 हाँ। हाँ सा, बहुत बढ़िया बात है। थाको बेटो काई करे सा? ओ, मोरो बेटो ही घणो ही बड़ी बड़ी कोमा करे रियो है। ओ सिंटू री मम्मी, बताओ इन्होंने, थोरो बेटो काई करे? काई बताऊं काकी सा, मारो बेटो तो 10वीं फेल है। हैं? नहीं, नहीं, कोई कोनी वियो सा, कोई कोनी वियो सा। वा थाकी बेटी जकी वा कॉम करी है के? बीकॉम, बीकॉम। थाकी छोरी एकर करी है के? माको सोरो दो बार कॉम करी है। हाची है, दो बार करी है। हैं? अरे काकी सा, इतना झूठ काई वास्ते बोलो, पकड़े जावा। ए सच्चाई री पुजारण, हमारे तो इना ने यूं कह देवा के थोरो बेटो 10वीं फेल है तो रिश्तो करी कई, करी कई, मने बताओ, हैं? हमार रिश्तो तोड़े न परा जाई पाछो, झूठ बोलनो ही पड़ी रिश्तो करावणो है तो, समझी? ओ मारो बेटो दो दो बार कॉम करी है, सीना रो चिंटियो दो दो बार कॉम करी है सा। और की बताओ बच्चा के बारे में? इनारो बेटो, इनार बेटा रे बारे में तो पूछो ही मत। फूटरो घणो ही है, एड़ो के हेंग हीरा फीरा जतरा है के वेना ने हेंगो ने लारे बिटावे। हाँ, काकी सा सही केवे। हैं, और नशा पता राम टाळे भाई, आज तक कदे नशा पता रे तो हामी नी देखे, वो एड़ो सीधो छोरो है। घर रे बारे निकले नी गली मायकर तो नसी यूं नीची राखे नाड़, नाड़ ही ऊंची नी करे, अतरो सीधो है। नीची नाड़ करियोड़ो जावे ने पाछो नीची नाड़ करियोड़ो ही आवे। इतनी अच्छाई है मारे बेटा, मन तो ठा ई कोनी हो काकी सा। है न, कठे ही रोतो नी फिरे, हेंग दिन आपरी पढ़ाई हूँ मतलब राखे, न बस आपरी भी कॉम हूँ मतलब राखे, कठे ही फालतू री बातां ही नी करे। विने तो कोई दोस्त ही कोनी थे तो बताओ, है सिंटू री मम्मी, एक ही दोस्त नी देख्यो मूं आज अतरा बरस वेगा। हैं, अब और पूछण री कोई जरूरत है, हैं? चिंटू री मम्मी घणी चोखी है, हैं? मारी मानो तो आंखियां मीचन छोरी दे दो। हैं, काकी सा केवे जको सब सही मान ल्यो। जणे तो सब कुछ ठीक ही लाग रियो मन तो। हाँ तो बस बढ़िया है जण बढ़िया ही देवा के। लड़को तो ठीक ही लागे। देखो बाकी सब तो बढ़िया है सा, पर एक बार जीजी बाई पेट दे देवे तो पछे रिश्तो पक्को कर दिया है। ए तो घणी बढ़िया पेट दे दी, पर एक बार जीजी बाई सा के मुंडा हूँ सुनबो चावा। हाँ तो जीजी बाई सा री कोई जुबान घसी जे पेट देवता है। नी, मारो मतलब जीजी बाई सा ही बढ़िया ही पेट देला है। ओ जीजी बाई सा पेट दो चिंटिया री। हाँ, जीजी तो बार बता दे, जीजी बताओ। हाँ जीजी बाई सा, अब बस थे बताओ, अब सब कुछ थाके ऊपर है। अब थाकी पेट पर डिपेंड करे कि लड़का को रिश्तो करनो कोन करनो। जियान को थे बताओ, बिया ई मैं लड़का को रिश्तो कर देवा, कोनी जी? जी। हाँ। देखो सा, लड़का का परिवार के मायने तो कोई कमी कोनी। आहा! लड़का को घर अच्छो है, परिवार अच्छो है, माता पिता अच्छा है, सब बहुत ही बढ़िया है। लेकिन लड़को 10वीं फेल है सा। और कमावे धमावे भी की कोनी। तोरी मम्मी। हाल तक कोई काम धंधो कोन करे, सारो दिन दोस्ता के साथे ही फिरतो फिरे। जी, जी। और अब तो सुन रहा है कि थोड़ो बहुत कोई गुटखा वगैरह भी नशो करबा लाग गयो है। आप सब जना सोच रहा होला कि मैं वो सब काई कह रही हूँ, वो सब काई बोल रही हूँ, लेकिन देखो सा, सच्चाई आ ही है। काई? मैं चाहूँ तो आपके सामने बेटा की झूठी बड़ाइयाँ कर सकूँ और हो सके कि म्हारी बड़ाइयाँ सुनर आप रिश्तो भी पक्को कर देवला, लेकिन वो सब झूठ है सा। सच्चाई बा ई है जकी मैं आपने बताई, और मैं सच ई वास्ते बोल रही हूँ कि एक बेटा की तो जिंदगी बर्बाद हो रही है जकी हो रही है, लेकिन सिर्फ खुद का बेटा को घर बसाबा के वास्ते मैं कोई की बेटी की जिंदगी खराब कोनी करबो चाहूँ। ई वास्ते ही जो चीज ही बा मैं आपने सच सच बता दी। हो सके कि मैं म्हाके बेटा ने सुधारबा की कोशिश जरूर करां, वो सही रास्ता पर भी आ जावेलो, काम धंधो भी लाग जावेलो और सब कुछ सही हो जावेलो। लेकिन आज जकी स्थिति है बा मैं आपके सामने रख दी। आप चाहो तो रिश्तो कर भी सको, चाहो तो मना भी कर सको। जीजी, थे म्हारा दोस्त हो के दुश्मन हो? मूं कियो थोने जीजी बाई ने मती बुलाओ, और बुलाई लो जीजी बाई ने, ले लो, आ जाओ लावणो हमें। क्योंकि सिर्फ खुद का बेटा को घर बसाबा के वास्ते कोई की बेटी की जिंदगी खराब करनो म्हारे ख्याल हूँ सही डिसीजन कोनी। चालां जी, ठीक सा, चालां मैं। ए, चाय नी पीवो कांई? ले लो, आ जाओ चिंटू री मम्मी, जीजी बाई तोड़ायो थारे बेटा रो रिश्तो। अब तो ठंडक पड़गी थांका कालजा के मायने, हैं? नी, म्हारा बेटा को रिश्तो हो जातो तो थांको कांई बिगड़ जातो, कांई मिल्यो थाने ओ रिश्तो तोड़ार? छोटी, तू म्हारी बात तो समझ। मने कीं कोनी समझणो जीजी, मने तो ओ बताओ कि थे ओ रिश्तो क्यों तोड़ायो? अगर थे थोड़ा झूठ बोल लेता तो कांई फर्क पड़ जातो? थाने इतो सच सच बोलबा की कठे जरूरत ही? मैं तो सोचती कि जीजी बाई घणा चोखा है, ए तो दुश्मण हूँ ही खराब निकलिया। मानूं कि आज म्हारो बेटो सही लाइन माथे कोनी, आज वो गलत लाइन माथे चाले, लेकिन ब्याह हुया पछे वो सुधर जातो जीजी। आ गलतफहमी है थांके लोगां की। थारे ज्यान का कित्ता ही मायतां की गलतफहमी है, और ई गलतफहमी के चक्कर के मायने बे आपका छोरा को ब्याह कर देवे और एक दूसरा की बेटी की जिंदगी भी बर्बाद कर देवे। अरे थे लोग ई चीज ने क्यों कोनी समझो कि जद थांको बेटो थांके मायतां हूँ ही कोनी सुधर रियो, तो कांई गारंटी है ई बात की कि ब्याह करिया पछे बी लारे आयोड़ी लड़की हूँ सुधर जाई? कई लोगां ने ध्यान हुवे कि बेंको बेटो निकम्मो है, आवारा है, रुलेट गर्दी करतो फिरे, नशा पत्ता करे, लेकिन फिर भी बे झूठ बोल दूसरा की बेटी के साथ बीको रिश्तो पक्को करा देवे। बे कांई केवे, ब्याह होया पछे छोरो सुधर जाई। थे मायत ही कोनी सुधार पाया तो बा दूसरा के घर की बेटी कांई सुधारी बीने? थोड़ा सा स्वार्थ के वास्ते कोई दूसरा की बेटी की जिंदगी बर्बाद मत करो। काकी सा, थे कीं बोलो कोनी अबे? ए बारे बरसात आवे री है कांई, म्हारे तो हेंग कपड़ा डागला माथे पड़िया, नीसा लेन आऊं है। देख छोटी, सच्चाई आ ई है कि आज तू थारे बेटा को झूठ बोलर ब्याव करे, पछ काल ने बीकी सच्चाई सामने आवे, पछ थे घणा ही आमने सामने हो लड़ीजो। यूं तो अच्छो है कि पहली खुद का बेटा ने सही लाइन पर लाओ और पछ बीको ब्याव करो, कोई की बेटी की जिंदगी खराब मत करो।